दूसरा पार्ट है भाई लोग, पहले पार्ट को देखने के लिए लिंक डिस्क्रिप्शन में है। जय कंकालिन दाई, सबके नैया पार लगाथस, तैं इहू मन के नैया पार लगा। मोहनी दवाई के असर ला गोल्डी के दिमाग से हटा। ओम भिड़िम भड़ाम छू, रिलीज होने वाला है केजीएफ चैप्टर 2। फेल हो गे हें मैं जब पढ़त रहें तीसरी, अउ अजय देवगन के संग म बोलो जुबा केसरी। जुबा केसरी। ए बैगा, हमन तोर करा गुटखा के प्रचार करवाए नइ आए हन। जल्दी ठीक कर गोल्डी ला। ये साला गोल्डिया तो मोहनी दवाई खा डारे हे, कैसे किया जाए? संजू बाबा अउ अच्छू ला फोन करके बलात हंव, ओए मन निकालही ये समस्या के हल ला। हेलो संजू बाबा। हाँ, क्या हुआ बे बच्चू, बोल रे। अरे अच्छू, दोनों जल्दी आवा, हमर घर मा एक ठा कांड हो गे। ओके ठीक है, पहुंच रहे हैं रे मामू। चल ना एक घा चुम्मा दे, घर मा कोई नहीं है बच्चू। साला गोल्डी, मुंह ला बंद करके रख तोर। मोरे मया ला कही दे, मोरे सोन परा। चुपचाप रही साला गोल्डी, नहीं तो पही तोला एक थपरा। तै मोला प्यार काबर नी करस बच्चू? का कमी हे मोर मा? साले तै टूरा अस अउ मैं रूपाली ला प्यार करत हंव। ए रूपाली रोगी ला अब मैं जान सहित मारिहां। ओकर वजह से तै मोला ठुकरात हस ना, ठुकरा के मोर प्यार, अब मोर इंतकाम देखबे तै। साला गोल्डी, तोला मोहनी दवाई के असर कुछ ज्यादा हो गे हे। ओ गोल्डी, तै कतका बेर के पधारे हस रे इहाँ ला? देखा ना, समझावा ना बच्चू ला, रूपाली के चक्कर म मोला प्यार नहीं करे। अरे अपन तो सब दोस्त लोग हैं रे बाप, सब एक दूसरे से प्यार करते हैं रे भाई। मैं सब ला प्यार नहीं करा, मैं सिर्फ बच्चू ला प्यार करथा अउ ओही ला शादी करिहा। साला गोल्डी, मार पड़ही तोला, मुंह बंद कर। तू कैसे बहकी बहकी बातें करता है रे बाप? मोला त लागथे संजू बाबा, इहू तोरे सही एको दू साट गांजा ला झीक डारे। गांजा वाले ऐसे बात नहीं करते रे बाप, मेरे को तो लगता है ये सनन गोली दबाया होगा। ये साला गोल्डी हा कोई सनन गोली वाली खाए हे। हमन ओतका के मंगलू बैगा घर ले मोहनी दवाई लेके आए रहेन ना, ओही झेल दिसे टूरा हा। साले हा दरहा हा। का कहे? मोहनी दवाई झेल दिसे टूरा? अबे, अबे तो आउट ऑफ कंट्रोल हो जाएगा रे बाप। अबे इसको तो तुरंत बैगा के पास ले जाना मांगता है रे बाप, वरना तेरे लव के चक्कर में अपना जान दे देगा या किसी का जान ले लेगा रे बाप। दादा, उसने तो चला एला जल्दी बैगा जगह लेगबो। चल बे गोल्डी, मंगलू बैगा करा चलबो रे। मैं नहीं जावां बे कोनो बैगा करा। ए बच्चू, ए गोल्डी सिर्फ तेरा बात मानेगा रे बाप, और किसी का बात नहीं मानेगा। उसने तो रुखा, मैं कहत हंव एला। चल बे गोल्डी, बैगा जगह जाबो रे। मैं कोई बैगा वैगा करा नहीं जावां, समझे तैं? चल ना बे गोल्डी, शादी करबो बे बैगा जगह रे। हाँ, सही म ना। उसने तो चल फिर, दोनों कोई शादी करबो। हाँ, हाँ, चला जल्दी। ओम अहम तहम तोता बोले खिड्डी। ओम नरेंद्र सरकार, राकेश मनहर स्वाहा। अउ पुष्पेंद्र भैया हमर यूट्यूब चैनल ला जल्दी प्रमोशन करवाहा। जय मंगलू भैया। जय हो। फेर कैसे आए हवा बेटा हो? अउ मोहनी दवाई चाहिए का? अपन लोग को मोहनी दवाई नहीं चाहिए रे बाप। मोहनी दवाई के चक्कर में अपन लोग के साथ लफड़ा हो गया। का लफड़ा हो गे तुमन के संग मा? ये मोहनी दवाई ला टूरी मन ला खवाबो कहिके लेगे रहेन, अउ एला गलती से गोल्डी हा खा डारिस। अउ ए टूरा के मा पूरा मोहनी दवाई के असर चालू हो गे हे, मोर बिना नहीं रह सका कहत हे, मोला शादी करिहा कहत हे। देख तो गा बैगा, ए गोल्डी ला ठीक कर दे गा। तेकरे सेती मैं कहत रहें, ये दवाई ला लइका मन ला नहीं देवा बेटा कके। अरे गलती हो गे गा मंगलू बैगा, अब असना ना मोहनी दवाई चक्कर में रहना है, ना टूरी चक्कर में रहना है। ठीक कर दो रे बाप अपने गोल्डी भाई को। चला न बे, अउ कतका बेरा लागही शादी करे बा? ये दे, देख ना गा मंगलू बैगा, कैसे गोठियात गोल्डी हे तेला। देखत हंव मैं सबला। चिंता मत करा, जल्दी ठीक हो जाही। लेके आवा ओला मोर तीर मा। जावा बे गोल्डी, बैगा बलावत हवय, तुमन के शादी करही। चल बे गोल्डी, शादी करबो। अउ शादी करे के बाद हनीमून कहाँ जाबो बे? पहली शादी तो कर, ओकर बाद हनीमून के बारे में बात करबो। चल ता। ए करा आवा, बैठा बेटा हो। हाँ, आत हन। चल गा बैगा, जल्दी मंतर पढ़, अउ एकर मोहनी दवाई के असर ला उतार। जय कंकालिन दाई, सबके नैया पार लगाथस, तैं इहू मन के नैया पार लगा। मोहनी दवाई के असर ला गोल्डी के दिमाग से हटा। ओम भिड़िम भड़ाम छू, रिलीज होने वाला है केजीएफ चैप्टर 2। फेल हो गे हे मैं जब पढ़त रहें तीसरी, अउ अजय देवगन के संग म बोलो जुबा केसरी। जुबा केसरी। ए बैगा, हमन तोर करा गुटखा के प्रचार करवाए नइ आए हन। जल्दी ठीक कर गोल्डी ला। ए मंत्रा, ए बेटा, लाइन म जुड़े हे। अबे अच्छू, बैगा को मंत्रा पढ़ने देना रे बाप, काहे डिस्टर्ब कर रहे हो उसको? हाँ, हाँ, ले चल, ठीक है, जल्दी पढ़ गा तोर मंत्रा ला। हे थ्री इडियट के आमिर खान, तोर मंत्रा ला मैं मारत हवं, मोर लाज ला रख लेबे। ये मंत्रा खतम होए के साथ गोल्डी ला ठीक कर देबे। हाछू। उद्दमम दद्दात पादम, कनिष्ठम सुरसुरीय पादम, थुड़थुड़ीय प्राण घटकम। हाछू। हैं? तैं कइसे करत हावस गा? आगी म जोर दहा का मोला, बलि वा दहा का? ये गोल्डी ठीक हो गे। मोला का होय रहिसे बे? 1.5-1.5 किलो कांदा ल खा डारे रहे बाबू रे, त तोर पेट पिरात रहिसे ना, तैं बैगा करा लेके आए रहेन, साले। साला गोल्डी, रूपाली बर मोहनी दवाई लेके गे रहें, तैं खा दे हस तैं ह, खदरहा नी तो के। अउ मोला शादी करिहा कहत रहे, ओकरे बर तोला बैगा करा ठीक करवाए बर लाए रहेन। ओतको म तैं ह हमी मन करा होशियारी मारत हस। मस्त खुशबू मारत रहिसे, अउ भूख लागत रहिस त खा दे बे। मैं काय जानत रहें ओमा मोहनी दवाई मिले हावय कके। साला गोल्डी हटाहा। ले बे बच्चू, जान दे रे, हटावा। चला, गोल्डी ठीक हो गे ना, चलबो फेर। ले वा बेटा, भाई के लड़ाई वा मत होवा गा। आइंदा से ना, असना मोहनी दवाई वा के चक्कर वा मत रहिहा बेटा। दोबारा अगर असना होही, त मैं ठीक नइ करां। हव गा बैगा, अब ना तो टूरी चक्कर म रहन, ना मोहनी दवाई के। अरे, ये लड़की का चक्कर बहुत डेंजर रे बाबा, इसीलिए तो मैं कहता हूँ, एक शॉट मारो और बनारस में रहो। अउ तुहू मन से निवेदन हे बेटा, अगर वीडियो पसंद आइस होही, त चैनल ला सब्सक्राइब मार दिहू। हे, जय जोहार संगवारी हो। हमर यूट्यूब चैनल म 770 सब्सक्राइबर हे, तेला जल्दी से जल्दी 1000 कंप्लीट करवा देवा हो। और जिसको अपने व्हाट्सएप ग्रुप से जुड़ना है, उसके लिए लिंक कमेंट बॉक्स में है मामू।